मकर संक्रांत के मोटरी दुनिया खातिर खाए वाला चीज हई। बाकिर बियाहल बेटी खातिर एगो हुल्लास हई। उम्मीद हई, नैहर के प्यार हई, जवन बियाह भेला के बादो नैहर के आपन होए के एहसास दिलाव हई। तिल संक्रांत के मोटरी खाली लुग्गा कपड़ा, चिउरा, तिलकुट आ गुड़ ना हई। ई बेटी के ससुराल में मान सम्मान बढ़ाव है, चाहे बेटी कितनो धनिक होए। नया साल के आवते बेटी नैहर के राह ताके लाग है कि अब की बार भैया आयतन, कि बबुआ आयत, कि खुदे बाबूजी आयतन, कि कहरिया लेकर अथिन। ओह दिन कहरिया भी अपन भाई बाप के पदवी पर ही बेटी के घर आवहथिन और ई बेटी के हाल चाल उहे हैसियत से पूछहथिन। हमरा सबके समाज के रिवाज एगो इतना नीमन बनल है कि बियाह भेला के बादो बेटी के अलोता न छोड़ल जा है। हमेशा ये एहसास दिलावत रह है कि नैहर में तोहरो हक हिस्सा हो, नैहर में तोहरो हक हिस्सा हो, आ तोहरो मानदान कभियो कम न होतो बेटी। तोहरो मानदान अभियो कम न होतो बेटी, कम न होतो बेटी।